ज्वजलपा, सकल न्यनापासापिन्त लसकुस दु। सञ्चरबार पत्यां अपलोड जुइगु थ्व 108 क्वःगु नेवाः म्युजिक ज्वनाः थ्व शान्तराज शाक्य छिकपिनि न्ह्यःने दं वये धुन। थौं नेपाल संवत् 1144 कौलागागा द्वितीया खः, अथेगु 2081 साल कार्तिक महिनाया 3 गते सञ्चरबार। सकसियां मोहनी नखः झःझः धाय्क क्वचाल जुइ। मोहनी धुंकाः वइगु मेगु नखः खः स्वन्ति नखः। स्वन्ति नखः हनेत झी सकलें पियाच्वना। सदां थें थौं नं ज्याझ्वः न्ह्याके न्ह्यः राष्ट्रिय म्ये हाय्के त्यना। थौंया म्येया बोल थथे दु, दँ दँ नेपाः म्ये याकनं हे दँ, लिबातके झीसं सुइत क्यनेगु तं, इलं लात झीपिं सुंक च्वने मज्यू, नेवाः नेवाः झीपिं ल्वानाच्वने मज्यू। आः हे झीत छ्यनय् न्हुइत्यंगु स्व, मुलय् तयाः झीत गःकीत्यंगु स्व, झीत अखनं सिमा गय्काच्वंगु स्व, अय्नं झीपिं थःथः ल्वानाः फप्फः स्वःगु स्व। थ्व म्ये गुबलय् पिहां वःगु धइगु छुं मस्यू। थ्व म्ये झीत नेवाः नेवाः बायाच्वने मज्यू, जायेमाल धइगु सन्देश बियाच्वंगु दु। थ्व म्ये रचनाकार, संगीतकार अले हालातःपिं सु धइगु छुं सी मदु। थ्व म्येचा शाक्य सुरेनं ब्यूगु कथं म्येचा कलय् तिनि उल्लेख जुयाच्वंगु खः। उकी सर्जकपिनि बारे छुं नं च्वयातःगु मदु। यदि छिसं नं थ्व म्ये बारे छुं स्यूसा च्वयादिसँ। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। दँ दँ नेपाः म्ये याकनं हे दँ, लिबातके झीसं सुइत क्यनेगु तं। दँ दँ नेपाः म्ये याकनं हे दँ, लिबातके झीसं सुइत क्यनेगु तं। इलं लातले झीपिं सुंक च्वने मज्यू, नेवाः नेवाः झीपिं ल्वानाच्वने मज्यू। इलं लातले झीपिं सुंक च्वने मज्यू, नेवाः नेवाः झीपिं ल्वानाच्वने मज्यू। दँ दँ नेपाः म्ये याकनं हे दँ, लिबातके झीसं सुइत क्यनेगु तं। आः हे झीत छ्यनय् न्हुइत्यंगु स्व, मुलय् तयाः झीत गःकीत्यंगु स्व। आः हे झीत छ्यनय् न्हुइत्यंगु स्व, मुलय् तयाः झीत गःकीत्यंगु स्व। झीत अखतं सिमा गय्काच्वंगु स्व। झीत अखतं सिमा गय्काच्वंगु स्व। अय्नं झीपिं थःथः ल्वानाः प्यखें स्वःगु स्व। दँ दँ नेपाः म्ये याकनं हे दँ, लिबातके झीसं सुइत क्यनेगु तं। नारा जक थ्वय्के मज्यू, ज्या क्यनेमाल। झीगु थासय् झीसं अधिकार कायेमाल। नारा जक थ्वय्के मज्यू, ज्या क्यनेमाल। झीगु थासय् झीसं अधिकार कायेमाल। नेवाःलिपिं नेपाः म्हसीकातःगु खः। नेवाःलिपिं नेपाः म्हसीकातःगु खः। अय्नं झीगु भाषायात त्यलातःगु स्व। दँ दँ नेपाः म्ये याकनं हे दँ, लिबातके झीसं सुइत क्यनेगु तं। मलातले लाकेत स्वयाच्वंगु स्व, लाके धुंकाः धुंकाः झीत काकेत्यंगु स्व। बकं फुस्लु नारा जक थ्वय्काच्वंगु स्व। बकं फुस्लु नारा जक थ्वय्काच्वंगु स्व। झी नेवाःतय्त ह्यय्काच्वंगु स्व। दँ दँ नेपाःमि याकनं हे दँ, लिपा तकि झीसं स्वइत क्यनेगु तं। झीगु नेवाः मंकाः ध्वाँय् झीसं धस्वाके, नेवाः नेवाः छवाः जुयाः झीसं क्यने। झीगु नेवाः मंकाः ध्वाँय् झीसं धस्वाके, नेवाः नेवाः छवाः जुयाः झीसं क्यने। झीगु लागा गन तक झीसं क्यने नु। हे! झीगु लागा गन तक झीसं क्यने नु। झीगु थःगु लागायात झीसं छ्यले नु। दँ दँ नेपाःमि याकनं हे दँ, लिपा तकि झीसं स्वइत क्यनेगु तं। दँ दँ नेपाःमि याकनं हे दँ, लिपा तकि झीसं स्वइत क्यनेगु तं। इलं लातले झीपिं सुंक च्वने मज्यू, नेवाः नेवाः झीपिं ल्वाना च्वने मज्यू। इलं लातले झीपिं सुंक च्वने मज्यू, नेवाः नेवाः झीपिं ल्वाना च्वने मज्यू। दँ दँ नेपाःमि याकनं हे दँ, लिपा तकि झीसं स्वइत क्यनेगु तं। न्हापांगु म्ये धुंकाः वंगु ज्याझ्वः यानाः थःगु मनया खँ प्वंकादीपिनि नां भने दकलय् न्हापांगु नां दु रत्नमाया कुलु, किरण खड्गी, मुनीन्द्र बज्राचार्य, रवि जोशी, सुदेश लाकार, किरण खड्गी नेवाः, रबिता महर्जन, कान्छाभाइ कोजु, काजीरत्न महर्जन, बुद्धरत्न ज, रमेश कपाली, रत्नमाया जोशी, रविन्द्र महर्जन, जेएस बज्राचार्य, समर समर, सानछोरी शाक्य व गीता खड्गी खः। अथे वंगु ज्याझ्वः 39म्हेसिनं सेयर यानादीगु दु। उकी मध्ये चाहिँ नि निनु श्रेष्ठ, राजवीर डंगोल, नरेश श्रेष्ठ, तुलसी साय्मि, रामबाबु श्रेष्ठ, काजीरत्न महर्जन, मदनमान राजभण्डारी, राकेश महर्जन, राजभाइ शाक्य, सुदेश लाकार, विष्णु श्रेष्ठ, नरेश यम श्रेष्ठ, रमेश कपाली व मुनीन्द्र बज्राचार्य खः। मदनमान राजभण्डारीजुं निगू ग्रुपय् व रमेश कपालीजुं 11 ग्रुपय् सेयर यानादीगु दु। छिकपिं सकसित यक्व यक्व भिन्तुना नापं सुभाय् देछानाच्वना। आः वंगु ज्याझ्वलय् वःगु कमेन्ट ब्वने। दकलय् न्हापांगु कमेन्ट दु रवि जोशी, वय्कलं विजयादशमी लसताय् सकसित हार्दिक शुभकामना च्वयादी थें तुं पूर्णरत्न शाक्यजुं नं मोहनी लसताय् भिन्तुना दु धयादिल। सुदेश लाकारजुं मोहनी नखः लसताय् सकल न्यंपिन्त दुनुगलंनिसें भिन्तुना, अले रामप्रसाद घिमिरेजुं भिन्तुना धयादी थें तुं मदनमान राजभण्डारीजुं भगवान शरण भवतु सर्व मंगलं नेपाल संवत् 1144 12,1/10/7 अर्थात् 1144 कौलाथ्व दशमी सनगुनि खुन्हुया सकसित ज्वजलपा भिंसुत। थौंया न्हि सकसियां सुथां लायेमा। नमस्कार, आज 2081 6 26 7 आश्विन शुक्ल दुर्गा पक्ष दशमी शनिबारको दिनमा सबै सुखी र निरोगी होऊन्। आजको दिन हामी सबैलाई शुभ होस्। श्री माता नवदुर्गाले हामी सबैको कल्याण गरून्। नमो बुद्धाय, जय नेपाल। अलका देवी मल्लजुं ज्वजलपा शान्तराजु धइथें तुं तुलसी साय्मिजुं मोहनी नखःया लसताय् सकारात्मक मंकाः भिन्तुना सकल नेपाःमिपिन्त धयादिल। निनु श्रेष्ठजुं भगवान शरण छितः नं आपालं आपाः भिन्तुना दु, न्ह्याबलें थें थ्व हे पहलं सः न्यनाच्वने दयेमा धकाः च्वयादी थें तुं केएसभीएस जुं न्यनाच्वना, जिगु नं छितः यक्व भिन्तुना दु, छिगु म्ये न्यनाः जिगु मन स्वक्व थाहां वः धकाः धयादिल। थथे ब्रह्मदेव श्रेष्ठजुं ज्वजलपा शान्तराजु, निरन्तर रूपं पोस्ट जुया वइच्वंगु थ्व ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः 179 या लागि नं छपिन्त यक्व यक्व भिन्तुना दु। नापं मोहनी नखःया लसताय् नं आपालं आपाः भिन्तुना, सुभाय्, जय मांभाय् च्वयादी थें। अले श्रीलक्ष्मी श्रेष्ठजुं मोहनी लसताय् सकलसित भिन्तुना धयादी थें रवि जोशीजुं मोहनीया सकसित भिन्तुना धयादिल। सुमन महर्जनजुं छितः नं यक्व भिन्तुना सर, समर समरजुं मोहनी लसताय् जिगु नं भिन्तुना दु मुनीन्द्र धकाः च्वयादिल। अले यलय् आज प्रोडक्सन मोहनी नखःया यक्व यक्व भिन्तुना धयादी थें तुं अनित शाक्यजुं तसकं बांलाः धकाः धयादिल। थौंया चाहिँ नि कमेन्ट थन हे क्वचाल। कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। 107 खः नेवाः म्ये झ्वः न्यनाः कमेन्ट यानादीपिं छिकपिं सकसित हाकनं छकः मोहनी लसताय् भिन्तुना बियाः सुभाय् देछानाच्वना। कमेन्ट क्वचाये धुंकाः थौंया निपुगु म्ये न्यनादिसँ। भगवान दु जितः दर्शन ब्यु, मेगु छुं बी म्वाः जितः, वाफय् वःसां मेगु छुं जूसां न्ह्यागु हे जूसां जि छन्थाय् वयेत लँ मवं। जि छन्थाय् वयेगु धयाः केवल छंगु ख्वाः छकः जक स्वयेत जक हे खः। छंगु ख्वाः जक स्वसं जिके नुगलय् दुनेच्वंगु क्लेश हुया छ्वयेगु खः जिं। म्वायेगु धयाः बस थज्याःगु पंगः चीकाः निन्हु हे जक खः म्वायेगु। थ्व हे खँ दुथ्याःगु म्ये न्यनादिसँ। म्येया च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ धकाः झी सकसिनं स्यू हे जुल। अले थुकिया लय् तयातःम्ह ला न्ह्यू बज्राचार्य, अले हालातःम्ह ला आनी छोइङ डोल्मा धकाः सकसिनं स्यू हे जुल। न्यनादिसँ छपु मनय् थ्यूगु पति म्ये। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। वाफय् वःसां छुं जूसां जिगु लँ मपां छन्थाय् वयेगु, वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। वाफय् वःसां छुं जूसां जिगु लँ मपां छन्थाय् वयेगु, वयेगु थुलि बस भगवान छंगु ख्वाः जक हे खः स्वयेगु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। छंगु ख्वाः जक स्वसं हे नं क्लेश हुया जि छ्वयेगु। म्वायेगु थुलि बस पंगः चीकाः निन्हु जक हे खः वयेगु। छंगु ख्वाः जक स्वसं हे नं क्लेश हुया जि छ्वयेगु। म्वायेगु थुलि बस पंगः चीकाः निन्हु जक हे खः वयेगु। भगवान ब्यु जितः दर्शन ब्यु, म्वाः बी म्वाः छुं मेगु, म्वाः बी म्वाः छुं मेगु। न्यनाच्वनादिल 108 क्वःगु नेवाः म्येजः शान्तराज शाक्यपाखें। न्यंमि पासापिं, नेपाल भाषा साहित्यय् तःगुमछि सिरपाः दु। थ्व सिरपाः धइगु नेपाल भाषा साहित्य च्वया वःपिं, नेपाल भाषा थ्व साहित्य उत्थान यायेगु ज्याय् तिबः ब्यूपिं, नेवाः संस्कृति सभ्यता सम्पदाया ज्याय् तिबः बिया वःपिं, थथे हे नेवाः संगीत व नेवाः प्रविधिइ योगदान याना वःपिं थीथी भाजु मय्जुपिन्त बीगु सिरपाः खः। थ्व हे झ्वलय् लिपि विशेषज्ञ नाप नेवाः संस्कृति विज्ञ पण्डित हेमराज शाक्य दनिबलय् वय्कलं नीस्वनातःगु हेमराज सिरपाः बीगु ज्या मदिक्क न्ह्याना वयाच्वंगु दु। थौंकन्हय् वय्कः मदये धुंकाः वय्कःपिनि छेँजःपिनिपाखें थ्व सिरपाः न्ह्याका वयाच्वंगु दु। सिरपाःया रकम 1,10,000 खः। थुगुसी थ्व सिरपाः नेपाल भाषाय् नांजाःम्ह पुलांम्ह बाखं च्वमि यज्ञरत्न धाख्वाःयात देछाइगु ज्याझ्वः दु। थ्व सिरपाः थौं कार्तिक 3 गते सञ्चरबारया न्हिनय्‌सिया 2 ताः इलय् बखुंबहाः यलय् च्वंगु लोक साहित्य परिषदया क्यबय् बीगु ग्वसाः दु। थुगुसी हेमराज सिरपालं सम्मान जुयादीम्ह यज्ञरत्न धाख्वाःया बच्चा हाकःगु म्हसीका थुकथं दु। नेपाल भाषाया नांजाःम्ह बाखं च्वमि भाजु यज्ञरत्न धाख्वाःया जन्म नेपाल सम्बत 1063 कृष्ण जन्माष्टमी खुन्हु दानरत्न धाख्वाः व मां बुद्धिमाया धाख्वाःया क्वखं यलया क्वालखु त्वालय् बूगु खः। सरल व शिष्ट स्वभावम्ह यज्ञरत्न धाख्वाः छम्ह उद्योगपतिया काय्‌मचा जुयाः नं थःगु भाषा साहित्यप्रति उलि हे मन क्वसाःम्ह मातृभाषा अनुरागी खः। थःगु स्कुल जनजीवननिसें साहित्यपाखे च्वसा न्ह्याकादीम्ह यज्ञरत्न धाख्वालं थीथी अन्तर हाइस्कुल साहित्य सम्मेलन, अन्तर पुस्तकालय साहित्य सम्मेलन आदि नं बाखं न्ह्यब्वयाः तःगु सिरपाः त्याकादीगु दु। मूल रूपं बाखं विधाय् च्वसा न्ह्याकादीम्ह भाजु धाख्वाःया न्हापां पिदंगु बाखं खसिया मू खःसा सारी नेपाल सम्बत 1095 सालं न्हापां प्रकाशित जूगु बाखं संग्रह खः। थः जःखः च्वंगु थःम्हं न्हिं न्हिं खनागु घटना व अनुभूतियात बाखंया रूप बियाः पात्रतय्‌गु मनस्थितियात सूक्ष्म चित्रण यानाः बाखनय् लाहियापिं पात्रत थनीम्ह भाजु यज्ञरत्न धाख्वाः नेपाल भाषा आख्यान ख्यःया छगः थीगु नगु खः। सारी बाखं संग्रह पिकयाः छझाः झासु लनादीम्ह भाजु यज्ञरत्नं न्हूगु छेँ बाखं सफूया प्रकाशनंनिसें बाखं ख्यलय् मदिक्क च्वसा न्ह्याकाच्वनादिल। थौं वय्‌कःया 16 गुलिं मदय्‌क बाखं संग्रह पिहां वये धुंकूगु दु। थुकथं भाजु यज्ञरत्न धाख्वाः नेपाल भाषाय् दकलय् अप्वः बाखं सफू पिकयादीम्ह बाखंमि जुयादीगु दु। थ्वयाकलं नेपाल भाषा एकेडेमी लुखां दँय् छगू धइथें बाखं सफू पिकयाच्वनादीगु दु। भाजु धाख्वाःजुं थःम्हेस्यां जक बाखं च्वयाः नेपाल भाषा साहित्य तःमि यानादीम्ह मखु, मेपिन्त नं नेपाल भाषाया साहित्य, संगीत व विज्ञानया ख्यलय् न्ह्यज्याकेत हःपाः बीकथं दान्य हिरा सिरपाः स्वनाः निगू दशक न्ह्यःनिसें निरन्तर रूपं सिरपाः लःल्हानाः झायाच्वनादीम्ह छम्ह दाता नं खः। थुलि जक मखु, थ्व सिरपाः गबलें मदीमा धकाः नेपाल भाषा एकेडेमी नामय् वय्‌कलं स्यनालाक छगू अक्षय कोष नं नीस्वनादीगु दु। अथे हे थ्वय्‌कः थौंकन्हय् नेपाल भाषा एकेडेमी थें ज्याःगु प्राज्ञिक संस्थाया चान्सलरया जिम्मेवारी क्वबियाच्वनादीगु दु। भाजु यज्ञरत्न धाख्वाःया योगदानयात कदर स्वरूप नेपाल भाषा परिषदं वय्‌कःयात भाषा थुवाःपाखें नं सम्मान यानाः तयातःगु दु। थ्व जुल उखुन्हु तिनि नेपाल भाषा एकेडेमीं पिहां वःगु नेवाः सांस्कृतिक ज्ञानकोशयापाखें चाहिँ साभार यानागु चाहिँ यज्ञरत्न धाख्वाःया साधारण म्हसीका। हेमराज सिरपालं विभूषित जुयादीम्ह यज्ञरत्न धाख्वाःया म्हसीका धुंकाः आः छपु म्ये न्यने। मतिनाया सिमा चायाः छ गजल जि गजल, लसतां ह्वल छाय् छ गजल जि गजल, छ दयाः जि थें छ व जि कवि दइ, कविया कविताय् छ गजल जि गजल। छ गजल जि गजल, थ्व गजल व गजल, थ्व गजलया भाव मथुयाः छन्हु जिं फोनय् गजलचिके न्यना, थ्व गजलं धायेत्यंगु छु जिं ला मथू। फोनय् जुयाः जुइ गजलचिं धयादिल। गन फोनय् धायेगु, आशा सफूकथि नापलाइबलय् धाये। फोनं गजलया व्याख्या यानाच्वनीगु उलि न्ह्याइपुगु खँ मखु, उलि मनं तुना थें कने फइ मखु, न्यनीम्हं नं उलि ध्वाथुइक न्यने फइ मखु जुइ। उकिं वय्‌कलं आशा सफूकथि नापलाइबलय् निम्हं नापं च्वनाः किलास काये थें कने धयादीगु जुइमाः। तर लिपा आशा सफूकथि वय्‌कः नापलात। तर उबलय् धाःसा न्हापाया चाहिँ गजल न्यनेगु बारे, गजलया व्याख्या न्यनेगु बारे उमंग मदये धुंकल। थ्व गजलं छु धाःगु धकाः न्यनेगु मतिइ हे मवल। आः हानं नापलात धाःसा थ्व खँ न्यनेमाली, अले वय्‌कःयाके लुमंकाः न्यने, अले सम्भव जूसा न्यनागु खँ छिकपिन्त नं कने। थ्व गजलचि खः भूषण प्रसाद श्रेष्ठ, तीर्थमाली संगीतकार, अले गजलयात ज्यान, प्राण, शान, मान दक्व बियातःम्ह फतेमान राजभण्डारी खः। थ्व गजल पिहां वःबलय् तसकं बय्‌बय् जुल। सायद खय्‌बाय्‌यागु गजल जूजूसा नेपाः छगुलिं जक मखु, नेपाःमित दुगु प्रत्येक थासय् बय्‌बय् जुइगु खइ। थ्व गजल पिहां वःगु झाः हे नेपाल भाषा मंकाः खलकं दँय् छकः जुइगु उत्सवय् फतेमान राजभण्डारीयात दोसाला न्यय्‌काः सम्मान नं याःगु खः। मतिनाया सिमा चायाः छ गजल जि गजल। मतिनाया सिमा चायाः छ गजल जि गजल। लसतां ह्वल छाय्, फतिमानया म्ये धुंकाः आः धनाश्री बारे झीसं छत्वाःचा खँ ल्हाये। मोहनी जोशी छिसं मालश्री धुन न्यने धुन, मालश्री धुन धुंकाः धनाश्री लसय् म्ये हाली। धनाश्री गबलय्‌निसें हाली धइगु अपालसिनं मस्यू। धनाश्री कौलागाक पारुंनिसें अथे धइगु कतिपुन्हिया सरखुन्हुनिसें सकिमना पुन्हि तक लछि यंकं धनाश्री म्ये हाली। थ्व लछि चांगु नारायण द्यः, इचुंगु नारायण द्यः, भुइजसि नारायण द्यः, बिसंखु नारायण द्यः लगायत नारायण द्यःथाय् मेला जुइ। दाफा संगीतय् धनाश्री रागय् थीथी तालया ग्वारा चालित दु। उकी मध्ये जति तालया नारायणजु गुँया सिरिसः रसन बिज्याक ब्वःलिं म्ये अप्वः प्रचलनय् दु। आः थ्व हे म्ये न्यनाः थ्व म्ये योगेश वैद्यं हालातःगु खः। थुकिया बाजं संयोजन कान्छा बुद्ध बज्राचार्यं यानातःगु खः। नारायणजु गुँया सिरसः रसन बिज्याक। आः थ्व हे म्ये चाहिँ धुन न्यनादिसँ। थ्व धुन थानातःम्ह जयेश्वरमान प्रधान खः। वय्कलं थ्व धुनयात सितारय् थानातःगु खः। नारायणजु गुँया सिरसः रसन बिज्याक। थ्व हे म्ये धुन। धनाश्रीया रसं जाःगु म्ये धुंकाः अथवा रसं जाःगु धुन धुंकाः आः चाहिँ नि स्वंगः खँग्वः चाहिँ नि झीसं म्हसीगु ज्यापाखे वने। दकलय् न्हापांगु खँग्वः दु आँय्पा भुइ। थ्व खँग्वलय् स्वंगः चाहिँ नि खँग्वः स्वानाच्वंगु दु। न्हापांगु आँय्पा, आँय्पा धयागु छेँयात वा, लखं, प्वं, निभालं मखय्केत दय्कातःगु भेसःलुगु छेँया ब्व खः। मेगु भू, भू धयागु निगू स्वानातःगु थासय्त खने दुथें मदुथें स्वानातःगु ब्व खः, गथे कि सुवाः भू, लञ्च भू, तपुलि भू। मेगु जुल ई, ई धयागु समय, टाइम जुल। ईया पूवंगु रूप खः इल। थ्व इलयात पतिहाकलं थौंकन्हय् झीसं ई धायेगु याना वयाच्वना। थ्व धयागु समय जुल। आः थन आँय्पा भू ई। आँय्पा भू ई धयागु छु धायेबलय् चा ब्याहा याना, अथे धयागु चा क्वचा याना, सुथ जुइ नि, तर सुथ धाःसा मजूनि, द्यः तुइसे मच्वंनि, खः थें मखु थें द्यः तुइ तुइ धाः थें च्वने धुंकल, अथे धायेवं खिउँ खिउँ नं धाः नि। थज्याःगुलिं छेँया पलि स्वल धाःसा पलि खने दइ, आँय्पा नं खने दइ। क्वतिक स्वल धाःसा द्यः तुइसे मच्वंनिसां आँय्पाया भू धाःसा सीदये धुंकूगु ईयात आँय्पा भू ई धाइगु जुयाच्वन। थ्व ई धयागु चान्हय् नं मखये धुंकल, सुथ नं मजूनिगु ईयात आँय्पा भू ई धायेगु चलन दु। निगूगु खँग्वः दु नसंति। नसंति धाल कि द्यः तुइसे च्वनागु ई धयागु सी। थन नसंति स्वंगः आखः दु। थ्व नसंति स्वंगः आखःया अर्थ छु जुइ? झीसं नसने, नमि ग्वाय्, नसंचा, नन्याये, नुमिला, नुमिला धयागु तिमिला, नगु, नगु धयागु चाहिँ नि नौ, नगुमान, नगुमान धयागु पात्र, नमसु, नसु, मौसम, मौसमत झीसं नमसु नं धायेगु याना वयाच्वंगु जुयाच्वन। थ्व खँग्वःया न्ह्यःने च्वंगु आखः न खः। थ्व नया पूर्वरूप नम खनी। नम धयागु आकाश जुयाच्वन। थ्व नम आखः पतिहाकः जुयाः न जक धायेगु यात। अले थ्व हे न आखः न्ह्यःने तयाः खँग्वः ज्यानाः यंकूगु खने दु। गथे धाःसा नसन, नमि ग्वाय्, नसंचा, नन्याये, नुमिला, नगुलु अथवा नौ, नगुमान, पात्र आदि। थुकथं स्वयेबलय् न धयागु आकाश जुल, आकाशया रूप ह्यूगु हे, अथे धयागु खिउँसे च्वंगु आकाश आः तुयुपाखे न्ह्याःगुलिं नसंति धाःगु खने दु। थ्व नसंतियात संस्कृत भाषां प्रभात धाल। थ्व धुंकाः स्वंगूगु खँग्वः दु सन्ध्याकाई। थौंकन्हय् थ्व खँग्वः उलि मछिल धुंकल, थ्वयात संस्कृतं सन्ध्याकालीन धाल। थ्व खँग्वःया सन्ध्यायात सन्ध्या जूगु अनुमान याये झी का धाःगु काल अर्थात् समय धाःगु खः। थ्व हे का अथवा कालयात हानं नेवाः खँग्वः तयाः सन्ध्याकाई धकाः नेवाः पहः वय्कूगु खने दु। थ्व जुल स्वंगः पुलांगु खँग्वः। थ्व खँग्वःया चिरफार उलि पाय्छि जू मजू धाये मखु। अथे जूसां थःगु बिचार कथं न्ह्यब्वयागु जुल। दुवंसा क्षमा यानादिसँ। सुभाय्। आः सपनाश्रीया गजल न्यनादिसँ। द्वारिकालाल जोशीं लय् तयातःगु, भूषण प्रसाद श्रेष्ठं च्वयातःगु। गुलि नं दु यःगु धइगु हे दैव छाय् मल्यंका, दः यःगु फुक्क यंकाः संसार छाय् मयंका। च्वइपिन्त, लय् तइपिन्त गन थाय् लाक लय् तयेगु मुड वइ अथवा गन थाय् लाक च्वयेगु चाहिँ नि बिचाः वइ धइगु इब्यः मदइगु जुयाच्वन। छकः ख्यालःम्ह मदन मोहन मिश्रयात जिं छि गज्याःगु इलय् च्वयेगु मुड वइगु बाज्या धकाः न्यना। वय्कलं धयादिल, धाये धाःसा गथे धाये, ससःमां जुइगु खँ गथे धाये। गुबलें गुबलें चर्बी फ्यतुनाच्वनीबलय् च्वयेत माःगु प्लट लुमंसे वइ। दना वये धाःसां मछिं, दना वने धुंकाः जक प्लट च्वये धकाः च्वंसा प्लट हे ल्वःमना वनी कि। अज्याःगु इलय् थःगु म्हिचां फोन त्यना लिकयाः तुयु कमिचाय् लिउनें नं प्लट च्वया हयेगु। अथे जक मखु, छकः सुथय् महालक्ष्मी देय्‌के वनाच्वनीबलय् प्लट लुमंसे वल हं। च्वयेत धाःसा कापि कलम दुगु मखु हं। म्हिचाय् वास्स फस्स यानाः स्वइबलय् प्रेम सलां छकू दुया वल हं। वया प्रेम सलां ज्वनाः महालक्ष्मी देगः न्ह्यःने च्वंगु फल्चाय् धलमय् वया मनय् लुयावःगु प्लट च्वया थका हं। कन्हय् फोन त्यनागु कापि ज्वनाः ल्ह्यया कया हया हं। आः थन हाय्‌कात्यनागु म्येया च्वमिं नं थः बौ मदुबलय् टोयलेटय् च्वनाच्वनागु हं। उबलय् थः बौ मदुगु शोकय् डुबय् जुयाच्वंगु जुयाः थः यःम्ह बौयात कालं यंकल। तर थ्व संसार जक छाय् मयंकल धइगु भाव वल हं। थ्व हे भावय् वय्‌कलं थ्व म्ये च्वयादीगु जुयाच्वन। वय्‌कलं च्वयादीगु थ्व खँ जिं गुलि तक पाय्‌छि जुइक लुमंकातल, व धाःसा धाये मफुत। आः न्यनादिसँ थ्व हे म्ये। गुलि नं दु यःगु धइगु गुलि नं दु यःगु धइगु हे दैव छाय् मल्यंका, दः यःगु फुक्क यंका, संसार छाय् मयंका। गुलि नं दु यःगु धइगु हे दैव छाय् मल्यंका। धइगु भाव ज्वंका, बल्सय् छुयात क्यंका, संसार छाय् मयंका, गुलि नं दुय्‌यःगु धइगु, हृदयब छाय् मलंका, दयागु पोकयंका, संसार छाय् मयंका, गुलि नं दुय्‌यःगु धइगु। दया मछन्त यःसा, छं छाय् जितः मयय्‌का। दया मछन्त यःसा, छं छाय् जितः मयय्‌का। स्वांया सुबास ब्वय्‌का, स्वांया सुबास ब्वय्‌का, स्वापू छुयात न्यंका, संसार छाय् मयंका, गुलि नं दुय्‌यःगु धइगु, हृदयब छाय् मलंका, दयागु पोकयंका, संसार छाय् मयंका, गुलि नं दुय्‌यःगु धइगु। करुणा निधान धकाः च्वंच्वंम्ह छ दैव। करुणा निधान धकाः, करुणा निधान धकाः च्वंच्वंम्ह छ दैव। थन ब्वयेत प्रेम खःसा, छाय् तासया छेँ दंका। गुलि नं दुय्‌यःगु धइगु, हृदयब छाय् मलंका, दयागु पोकयंका, संसार छाय् मयंका, गुलि नं दुय्‌यःगु धइगु। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया, मुसुं न्हिला च्वना जि थौं छंगु सुखी जीवन स्वया। मुर्सि न्हिला च्वंसां थ्व नुगलं ख्वबि हायाच्वन, गथे जुल थःगु जीवन थः खना हे बायाच्वन। तःदँ न्ह्यः पिहां वःगु थ्व म्ये 2079 सालय् हानं मेकथं रेकर्ड यानाः भिडियो नापं पिहां वयाच्वंगु दु। थ्व म्ये भिडियो युट्युबय् स्वयेगु दु। थ्व म्ये च्वमि सरला श्रेष्ठ खः, हालातःम्ह जुनु श्रेष्ठ, अले संगीत तयातःम्ह गोविन्द ह्युमत। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया, लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया, मुसुं न्हिला च्वना जि थौं छंगु सुखी जीवन स्वया, छंगु सुखी जीवन स्वया, छंगु सुखी जीवन स्वया। लुमंका जि च्वना नुगलय् छंगु किपा तया। बाया च्वना। अय्‌नं हाया वने मफु, स्वां थें ह्वया च्वना। अय्‌नं हाया वने मफु, स्वां थें ह्वया च्वना। लुमंके मफुगु छिगु बाखं थौं जिं च्वया च्वना। थौं जिं च्वया च्वना। थौं जिं च्वया च्वना। लुमंका जि च्वना, नुगलय् छंगु किपा तया। सतीगु थाय् नं छाय् थें अति हे तापाः जुल। सतीगु थाय् नं छाय् थें अति हे तापाः जुल। न्यासि वं धाये मफु जिं गथे ला हे दापा जुल। न्यासि वं धाये मफु जिं गथे ला हे दापा जुल। त्यानु सानु गुलुं गुलुं पला जिं न्ह्याका च्वना। त्यानु सानु गुलुं गुलुं पला जिं न्ह्याका च्वना। ब्वलंकेत खिउँगु जीवन नुगलय् मता च्याका च्वना। नुगलय् मता च्याका च्वना। नुगलय् मता च्याका च्वना। लुमंका जि च्वना, नुगलय् छंगु किपा तया। लुमंका जि च्वना, नुगलय् छंगु किपा तया। न्यनाच्वनादिल 108.8क्वःगु नेवाः म्हिगः ज्याझ्वः। न्यनाच्वनादीपिं नाप ज्याझ्वः लाइक, कमेन्ट व सेयर यानादीपिं सकसित हाकनं छकः सुभाय् बियाच्वना। थौंत थुलि हे जुल, मेगु वालय् 101.1क्वःगु नेवाः म्हिगः ज्वनाः हानं नापलाः वये। उबलय् तकया लागि थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंत बाय्, लिपा हानं नापलाये। न्ह्याइपुक च्वनादिसँ।